हेलो फ्रेंड्स, नमस्ते प्रणाम। तो रउआ लोग कैसन बानी? हम सालू मिश्रा रउआ लोग के गोड़ छुके गोड़ लागतानी। तो रउआ लोग कैसन बानी कमेंट में ज़रूर बताएं लोग। तो अभी दिन के बज रहल बा 1 और देखी हम का बना रहल बानी। आज हमारा ननद के विदाई बा। रउआ लोग के तो पता रहे कि हाँ छठ में हम बुलौले रही और थोड़ा दिन हम रख लेनी ताकि उनको भी मन बहल जाए। 1 साल पर आई रही बेचारी। ऐसे तो बहुत दूर ससुराल बा उनकर, रोज रोज ना आ पावेली, 1 साल पर एक बार आवेली। ऐसे तो हम भी ना जानी, 2 साल पर हमू जानी, हमें भी टाइम ना मिलला। उनकर भी बच्चा बड़े बड़े हो गए बा तो पढ़ाई के चलते ना आ पावेली। दूर भी बा ससुराल, लमसम 250 किलोमीटर मान ली लो। हम बानी बलिया में, वो बाड़ी बस्ती में। तब एक वजह से सोचनी है कि कुछ दिन रख ली और थोड़ा सा सपोर्ट ले ली उनसे भी। बहुत अच्छा खासा सपोर्ट करेली हमारा साथ है। ऐसे तो वो लोग देखते बानी हमरा वो वाला चैनल पर, सालू मिश्रा ब्लॉगिंग वाला चैनल पर। तो देखी हम का बना रहल बानी उनका खातिर, उनका विदाई में, और का देतानी हमरो लोग से सब कुछ दिखाए। चली हम लोग के देखावतानी। ऐसा ही हमरा के लोग अपन सपोर्ट दे करी और हमरो से जिकरा सपोर्ट लेवे के होखे वो कमेंट के जरिए बताई तो हम जरूर सपोर्ट दें। हम सबके सपोर्ट करें, सबके सपोर्ट करें और सबके सपोर्ट करें। तो आई हम दिखावत हैं रुआ लोग के। देखी रुआ लोग ठेकुआ बनावत नहीं उनका के विदाई में देवे खातिर, और मिठाई भी आई आज ननद हो जाएंगे बना रहा बनी। तो मिठाई भी ली आई। अब चली देखावत तनी कि साड़ी कपड़ा का विदाई में हम देतानी का देतानी। तो देखी ये साड़ी बा पीला कलर के, ये रेड और पीला कलर की साड़ी बा। ये 2 साड़ी हम ननद के विदाई में दे रहल बानी। आई देखी चूड़ी बा और बा ये बिंदी सिंदूर पेटीकोट के साथ बा दोनों। और देखी ये भगनी के कपड़ा बा और ये देखी ये भगना के कपड़ा बा। तो कुछ भी कमी अगर होता हमरा तरफ से तो वो लोग कमेंट में बताएं कि का कमी बा, और जौन बनावत रहनी हो तो हम बताइए देनी है, और आगे रुआ लोग बताएं जो भी कमी हुई। आज शाम की विदाई बा। ऐसे ही हमरा के रुआ लोग अपन सपोर्ट करत रही। हम अच्छा अच्छा ब्लॉगिंग वीडियो लावल करें। तो नेक्स्ट वीडियो में मिलता नहीं। आज के लिए बाय बाय।